ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ.
नमो वेङ्कटेशाय। नमो वेङ्कटेशाय।
శ్రియకాంతాయ కళ్యాణ నిధయే నిధయేర్థినాం శ్రీవేంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. హరి ఓం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య మహావిష్ణోః ఆజ్ఞయా ప్రవర్తమానస్య ఆద్య బ్రహ్మణః ద్వితీయ పరార్థే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శకాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే అస్మిన్ వర్తమానే వ్యావహారిక శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే అస్య దేవదేవస్య భగవతో నారాయణస్య శ్రియఃపతేః పురుషోత్తమస్య శ్రీభూమి నీలా సమేతస్య శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కళ్యాణోత్సవం కర్మాంగం మమ. గృహస్థులు వారి యొక్క గోత్రాన్ని మనసులో స్మరించుకోండి. వారి పేరు, ధర్మపత్ని పేరు, కుటుంబ సభ్యుల పేర్లు, అందరి పేర్లు మనసులో స్మరించుకుంటూ వారి వారి కోరికల్ని, ప్రార్థనల్ని స్వామివారికి విన్నవించుకోవాల్సింది. సహ కుటుంబానాం సహ పరివారాణాం సహ బాంధవానాం క్షేమస్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్యాణం అభివృద్ధ్యర్థం ఉత్తరోత్తర కైంకర్యాణం అభివృద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామి కరుణ కటాక్ష వీక్షణ పరిపూర్ణ సిద్ధ్యర్థం లోకక్షేమార్థం కళ్యాణోత్సవం ఆచార్యముఖేన అహం कारयिष्ये. సర్వం శ్రీనివాసార్పణమస్తు. महाउञ्जनहान्तभावगुं सत्यम् ओं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि
धियो यो नः प्रचोदयात् देवो मा भोज्योतिरसं ब्रह्म भूर्भुवस्वरम् अस्यां शुभदौ स्ते देवस्य भवतो नारायणस्य श्रियः पदे पुरुषोत्तमस्य श्रीभूनीलासमेतस्य श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थण्डिलपरिवेशनादि सर्ववृत्तन्त्रपशुदत्तं शान्तत्थं सकपुण्यावाचकर्म हरिष्यन् आदौ निर्विघ्नेन समाप्यर्थं विसक्सेनाराधनं तदङ्गपूर्वे करकाराधनं करिष्ये ओम धारा सप्तष्टमांशेषु सरस्वरचर्वूर्तेषु अभोभिरह्णन् प्रतिपादिष्ये गृणां नृत्तां सर्वं कर्म इदमापस्वा शुतमा शान्ता शान्तमा श्वा शुतमा पूता पूतमा पुण्याः पुण्यतमा मेध्या मेध्यतमा मतां त्रसाः पूता ब्रह्मपवित्रेण मता सूर्यसरस्वती आपो वायुं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणापापः पशवापो नमापो उदमापः सम्राडापो विराडापः स्वराडापः छन्दाविशापो ज्योतिविशापो यजोविशापः सत्यमापः सर्वा देवतापो भूर्भस्वरापो अस्मिन् कुम्भेऽङ्गासरित्रवाह्यामि एते शतम्रणे सहस्रमज्ञाः पाठाविदाः पुत्रा तेभ्यो निन्द्रस्यतात विष्णुर्विश्वे देवा मुञ्चतमतः स्वस्त्या वरुणमावाहयामि प्रेयसमावाहयामि रक्ताम्बरधरमावाहयामि यादस्मृतिमावाहयामि वरुणाय नमः वरुणस्य इदमासनं वरुणाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचमनं समर्पयामि एते प्लुतस्त्रोत्र्याभरण उपवीतपुष्पगन्धधूपदीपालङ्कारार्थाः इमेक्षता सर्वोपचाराः सर्वतीर्थलं पुण्यं पावनं सर्वकारणं विष्णुपादोद्धवं शुद्धं सर्वमङ्गलायिन करिष्यमाणसकर्माणि निर्घ्नेन समाप्यर्थं विश्वक्सेनाराधनं करिष्ये विश्वक्सेनन्दर्बाहुं शङ्खचक्रसमन्वितं ज्याप्तिं सङ्केतं पुष्पवाहनं पूर्वाषाढोद्धवं देवं दक्षिणां समर्चयेत् आग्नेयोऽस्माद्दिदामेत्ताश्चेदातं मितोत्सम्भोः वैराजन्ते सुदन्धत्तां रक्षां दिशावधानां नदी यामे सान्दन्दान् दत्वों भूः पद्माकारमण्डले विश्वक्सेनमावाहयामि शान्तमावाहयामि हरमावाहयामि अमितमावाहयामि तत्पत्नीं सूत्रवतीमावाहयामि वामे ज्यामावाहयामि तत्पत्नीकस्यक्सेनस्येदमासनं विश्वक्सेनाय नमः इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाचमनं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि विश्वक्सेन स्मृतो राजा भगवान् सर्वकर्मणा तस्मान्यानुभासेत कर्मणान् विघ्नशान्ति आरम्भे कर्मणान् पुष्टे विज्ञानान् समाप्य च कुर्यात् सुविर्वारस्य विश्वक्सेनस्य पूजनं भगवद्प्रज्ञातः पुण्यः पुण्यां वाचयिष्ये ओं वाच्यतां सुपुण्यां करोमि कुरुष्वास्तप्रोक्षितम् अस्तु प्रजापतिप्रेतां प्रेतां भगवान् प्रजापतिः शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु वायुतेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु वायुतेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि शाम्यन्तु घोराणि शाम्यन्तु पापान् शाम्यन्तु वायुतेः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ओं मतो देवाः वन्दनतो विष्णुचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुर्चक्रमे त्रयदानि देवनं समूढमस्य भागं सुरे त्रीणिपदाचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन्ने विष्णोः कर्माणि पश्येतो वृतानि पश्यसि इन्द्रस्य यज्ञसखाः तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन्ति सूर्यः दिवि वचक्षुरा ततो तद्विप्राद्वन्यवो जार्ध्रुवागं तत्सविन्दते विष्णोर्यत्परमं पदं द्रविणोदा द्रोणशस्त्रस्य द्रविणोदा सूर्यस्य प्रगंसते द्रविणोदा वीरविदेशन्नो द्रविणोदारास्ते दीर्घमायुः यत्पुण्यं नक्षत्रं तत्पट्कर्वितवपुषं यदा वै सूर्यपतति यत् नक्षत्रं नयति यावत् तत्सूर्यगच्छेति यत्तदन्यं पश्येति तावत् गर्वितत्कारी स्यात् पुण्याः यवकृते ओं भूः अतिपरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थानिलपरिवेशना सर्वावतन्त्रवशत्तं शान्तत्वं सपुण्यां वाचकर्मणि पुण्याहं ब्रवन्तो ब्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां ब्रवन्तो ब्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु कर्मणा पुण्यां ब्रवन्तो ब्रवन्तु पुण्यां कर्मणोऽस्तु स्वस्तिरीन्द्रोर्धस्वास्तनः पूषा श्वेदाः स्वस्तिनस्तार्क्ष्वरिष्टनेमि स्वस्तिनः बृहस्पतिर्ददातु ओं भूः अतिपरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थानिलपरिवेशना सर्वोत्तन्त्रवशत्तं शान्तत्वं सपुण्यावाचकर्मणि स्वस्तिं ब्रवन्तो ब्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं ब्रवन्तो ब्रवन्तु कर्मणे स्वस्ति कर्मणा स्वस्तिं ब्रवन्तो ब्रवन्तु कर्मणे स्वस्ति वृद्ध्यास्मभ्येनं संलद्यां तरन्देवमित्रधेनोऽस्तु अनुराधान् हविषावर्ध्यन्तः शतञ्जीवें सदस्वीराः ओं भूः अतिपरोक्तिष्ठायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं स्थानिलपरिवेशना सर्वोत्तन्त्रपुरुषोत्तं शान्तत्वं स पुण्यावाचकर्मणि वृद्धिं ब्रवन्तो ब्रवन्तु कर्मरुद्धतां कर्मणवृद्धिं ब्रवन्तो ब्रवन्तु कर्मरुद्धतां कर्मणा वृद्धिं ब्रवन्तो ब्रवन्तु कर्मरुद्धतां वृद्धिः समृद्धिः पुण्या समृद्धिः आपोहिष्ठामय अभोस्थानमूर्जितादनां
महेरणाय चक्षुषे यवस्वदमर्दस्तस्य वादेन उषतीरिव मात्रः तस्मार्ङ्गमावो यक्षयाय जन्मधा आपो जनेथा जनः हिरण्यवर्णाश्च पावकायाः जातः कस्य भोजाश्चन्द्रः अग्नियागर्भं दद्रे विरूपास्तान् आपसग्रस्य न भवन्तु पवमानस्योर्जुनः पवित्रेण विचर्षणिः यः पोता समनात्मा पठन्तमादेवजनाः पठन्तमनवोधिय पठन्त विश्वायवः जातवेदः पवित्रवती पवित्रेण मनाहिमा शुक्रेण देवदिद्यते अग्ने कृत्वा कृतगुम्रणु येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सा तेन सहस्रधारेण पवमान्यः पठन्तमां प्राजापत्यं पवित्रं रथोद्यां हिरण्यं तेन ब्रह्मविदामयं पूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्य नीतिः सहमाप्नातु सोमस्वस्तावृणस्तमीक्षा यमो राजा प्रवणाभिः पुनात्मा जातवेदामूर्जयन्त्वाप्नातु तच्छंयोरावृणीमहे गातं यज्ञाय गातं यज्ञवते दैवी स्वस्तिरस्तनः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं च गातुभेषजं शन्नोस्तद्यपदे शञ्चतुष्पदे ओम शांति शांति शांति। प्राचान्ति देवार्तुजा मार्जयन्तां दक्षिणाजान्ति स्मासाः पितरः मार्जयन्तां प्रतीचान्ति शुक्रः पशवः मार्जयन्तां उदीचान्ति शाभोषदेव वनस्पतयः मार्जयन्तां ऊर्ध्वायां देग्निसंवत्सरो यज्ञवतिर्मार्जयन्तां तोद्राद्रे नागेभ्यः मार्जयन्तां वास्तो अश्वते प्रजानि अस्मान् स्वाभिषो नमिव भवानः इत्ते महे प्रजनो शस्वत्सने दत्तपदेशं चतुष्पदे वास्तो अश्वते शग्मया सुं सदा ते सक्षिमि शरण्यागातमत्याः आवक्षेमुदयोग्यरुण्णो यूजम्बा तस्तस्तभिः सदानः अमीवः वास्तो अश्वते विश्वारूपाण्याभिषन्ने सखा सेवेदनः अनोरणीयान् महतो महीयानात्मा गुहायानितोऽस्यन्तो तमः कथं पश्यति वीतशोको धातुः प्रसादान् महिमानमीशं सप्तः प्राणा प्रभवन्ति सप्ताः सप्ताच्च समितः सप्त जिह्वाः सप्त इमे लोका ये सरन्ति प्राणा गुहास्याम्निता सप्त सप्त अतः समुद्राकर्यः सर्वे सान्दन्ते सिन्धवः अतश्च विश्वामोषधयो रसास्तस्तेनेषु भूता तिष्ठत्यन्तरात्मा ब्रह्मा देवानां परवीः कवीनां ऋषिप्राणां विश्वामृगाणां स्योनागृद्धानागसर्वनानागसमपवित्रमत्येतरेपन्ने वरुणान्मा सक्सेनान्मा पुनः पाद्याचं सर्पयामि वरुणान्मा सक्सेनान्मा यथा भासा गुडाभारनिवेदयान् ताम्बूलं सर्पयामि स्वर्णपुष्पदक्षिणां समर्पयामि शोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च।
विशेषमिष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं प्रतिसर देवतापूजाञ्च करिष्ये। ओम षण्णो धत्तां सर्जतां स्वयं भरक्रीं तें दाया नागराजमावाहयामि सहस्रेशमावाहयामि शेषमावाहयामि अनन्तमावाहयामि प्रसरदेवताभ्यो नमः। इदमासनम् इदं पाद्यं समर्पयामि इदमर्घ्यं समर्पयामि इदमाच्यं समर्पयामि सर्वोपचारार्थम् अक्षतान् समर्पयामि। हरि ओम स्वस्ति नः वेदामश्विनाभगः स्वस्ति देवेतनरुणः स्वस्ति पूषां सर्वदातनः स्वस्ति द्यावाः पृथिवी सुचेतनाः स्वस्ति वायुं बभ्रामहे सोमं स्वस्ति भुवनस्य स्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्ति स्वस्ति आदित्यासो भवन्तः विश्वे देवानो अद्य स्वस्ति वैश्वानरोऽवसरज्ञः स्वस्ति देवावन्त्रिवः स्वस्ति स्वस्ति नः रुद्रः पात्तमसः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति पथ्यरेवती स्वस्ति न इन्द्रश्च अग्निश्च स्वस्ति नः इते कृधि स्वस्ति बन्धामनुतिरेम सूर्या चन्द्रमसामिव पुनर्थताघ्नता जानता संगमे महि स्वस्ते नन्तार्क्षमृष्टनेमिं महद्भूतं वायुसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रासकं समत्सु बृहद्यसो नाववारुहेम हं हों चामाङ्गिरा सञ्जयञ्च स्वस्त्यात्रेयं मनसा चिदाक्षं प्रेतपाणिशरणं प्रपद्ये स्वस्वं बाधे स्वभयन्नोऽस्तु शुभगं शुभम्।
श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गम् आघार होम कर्म करिष्ये। ओम यतोन्विन्द्रं सवां शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरक्तैर्वाह रुद्धांशं शुद्धाशीर्वान् मुक्तु देव्या होता रामन्दपूर्वैरिष्टास्यां तन्मा सुवीराः मह्यै जन्तव्यान् हव्यागोत्रसत्यां न स्वमेऽस्तु तेनो मान्यान् गतमचनाहं विश्वे देवासो अभिवोचदामि उत्थन्यमानमस्यामेभ्यं पाप्मानं विनिमानस्यन्तु दिवानस्तन्तपरिदश्चन्ना माता पृथिवी तोकसाता जातवेदो भुवनश्रेते हिंसतुसोज्जनिष्यते अग्निमश्वत्था देव्यवागिं शमीगर्भाजनेन्व्याम्य अभूः उपावरवः आयुः प्रयागं प्रेमस्वाभिदेद्रोतीनोद्रोणे अग्नाया हिविते गृणानो विदाति निहोदा सत्यवृषि ऐदेन मन्यस्वा नमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसविता प्रसवा ब्रह्मज्ञानं ब्रह्मरसाधिमस्रच वेनावः सबुद्ध्या उपमा सविष्टा सश्चोन्मतस्वः ब्रह्माण्डमावाहयामि प्रजाज्ञमावाहयामि पितामहमावाहयामि हिरण्यगर्भमावाहयामि ब्रह्मस्येदमासनं सोमो धेनुगुं सोमरवन्तमास सोमो वीरं कर्मणं दातु साधन्यं थकं सभे मित्रश्रवणं महदा तस्मै सोमावाहयामि यज्ञाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमस्येदमासनं ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवता उद्यत्तन्नागसुष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुता मित्रलोकस्तत्रैवं यज्ञमयजमाञ्चते ओं प्रोक्ष सोमप्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवता उद्यत्तन्नागसुष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुता मित्रलोकस्तत्रैवं यज्ञं यजमाञ्चते ओं प्रोक्ष पवित्रेः स्थो वैष्णव्ये स्थो यज्ञेः स्थ वायुभूते स्थो विष्णुर्मनसा भूते स्थो यज्ञस्य पावने स्तः परसरसपवित्रेः स्थो वैष्णव्यो देवसविता प्रसवपुना त्वच्छिद्रेण पवित्रेण वसोत्सूर्यस्सरस्वविरापो देवीरग्रे भुवोग्रे भुवोग्रे यज्ञं नेताग्रे यज्ञपतिं दत्ता युष्मानिन्द्रौन्तूर्ये यूषमिन्द्रनिध्वं रुद्रतूर्ये प्रोक्षितास्था विष्णुस्तु भवति दक्षिणता विष्णुस्तु भवति पश्चिमस्तु दत्तान् दिवेभ्यः विष्णुस्तु भवति श्रुतासि कृतासि ध्रुवासि तारणासि देवेभ्यः सुन्दस्वा ब्रह्मण्णवः प्रणेष्यामि यजमानमातुं यच्छा प्रणयज्ञं देवतावृद्धत्तन्नागसविष्टेजमानोऽस्तु सप्तर्षीनागं सुतामित्रनागस्तत्रैवं यज्ञं यजमाञ्चते ओं प्रणया दक्षिणप्रदो ब्राह्मीण तीर्थेन प्रजापतिमावाहयां ब्रह्माण्डमावाहयां इन्द्रमावाहयां अग्निमावाहयां सोममावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निशोममावाहयामि प्रजापतिमावाहयां ब्रह्माण्डमावाहयां इन्द्रमावाहयां वसूनावाहयां मरुतमावाहयां रुद्राणावाहयामि अवोपस्पृश्य ओं श्री विष्णुमावाहयां बृहस्पतिमावाहयां मित्रमावाहयां वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनामावाहयां भूषणमावाहयां कक्षमावाहयामि कक्षदेवता सोममावाहयामि अवभासनयज्ञमावाहयामि यज्ञेन्द्रविश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आज्यभागे प्रजापतेष्टनृपाम् इन्द्राष्टनृपामि अग्नेष्टनृपां सोमाष्टनृपाम् अग्नेष्टनृपां सोमाष्टनृपामि अग्निशोमाभ्यानुष्टनृपां प्रजापतेष्टनृपां ब्रह्मणेष्टनृपामि इन्द्राष्टनृपां वसुभ्योष्टनृपां मरुद्भ्योष्टनृपामि रुद्रेभ्योष्टनृपामि अपापस्पृश्य ओं श्री विष्णवेष्टनृपां मित्राष्टनृपां वरुणाष्टनृपामि आदित्येभ्योष्टनृपां सिभ्याष्टनृपां पूष्णेष्टनृपामि कक्षाष्टनृपामि यक्षसोमाष्टनृपामि औपासनयज्ञाष्टनृपामि यज्ञदिष्वेभ्यो देवेभ्योष्टनृपामि सर्वदेवेभ्योष्टनृपामि आज्यन्त्रिप्रतिश्रयामि चरन्त्रिप्रतिश्रयामि अग्ने ज्योतिषे अग्ने ज्योतिषमृत स्वाहा अमृतम सुवारणमसि अन्ततं वृक्षान्तर्धारातयः प्रतिष्ठानक्षप्रतिष्ठारातयः चिक्परिस्वाप्नात्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यसरस्वती स्वाहा वाक्पतिस्वाप्नात्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यसरस्वती स्वाहा देवस्त्वा सवितापनात्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यसरस्वती स्वाहा मूढाग्राभ्यां संस्पर्शयित्वा अभ्यर्च अक्षता कुबेराय नमः ईशानाय नमः ब्रह्मणे नमः सोमाय नमः अग्ने नमः जातवेदसे नमः सहोदसे नमः बृहस्पतये नमः पंक्तिरासे नमः विसर्पणे नमः वैश्वानराय नमः अग्निपुरुषाय नमः ऐतेन मन्यस्वा हनुमतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवतप्पस्वा षष्टिशतसहस्राणि तमक्षमर्भनमानिया अन्त्येत्मात्मा जातवेदस्य नेत्रस्वद्धे चेत्वद्धे जास्मान् प्रजापशुब्रह्मोत्सेनान्नाद्येन समेध्या अस्मिन्नोपासनाडुण्डे ब्रह्मन् संस्थम् आदास्ये आधस्वा समेधे स्वाहा वायुव्यादाग्नेयन्तं प्रजापते स्वाहा नित्यादिशानान्तं
इंद्राय स्वाहा अग्नेय स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशमाभ्याग स्वाहा प्रजापते स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुद्भ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपोपस्पृश्य ओम श्री विष्णवे स्वाहा बृहस्पते स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा सिभ्याग स्वाहा उष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा क्षय सोमाय स्वाहा औपासने यज्ञाय स्वाहा यज्ञेश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम सो स्वाहा ओम भूर्भो स्व स्वाहा इदे नमगस्थाः अनुदे नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः देवसवितः प्रासावीः ओम भूः अतिवरोत्युष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सर्माङ्गम् आगारहोमान्ते सर्वमन्तपर्याद न्यूनात्तप्रायस्तार्थं तो दिवायद्वैष्णवं करिष्ये ऐतेन मन्यस्वा नुतेन मन्यस्वा सरस्तेन मन्यस्वा देवसवितप्रसवा ओम मतो देवाः वन्दनतो विष्णुचक्रमे पृथिव्या सप्तधां विस्वाहा यदं विष्णुचक्रमे त्रयदानदेवतं समूढमस्वागं सुरे स्वाहा त्रीणिपदाचक्रमे विष्णुगोपादाभ्यः अतो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि विश्लेतो वृतानि विश्वसै इन्द्रस्य जसखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदा सूर्यः दिवि वचक्षुरादग् स्वाहा तद्विप्रासो विपुण्यमो जार्ध्रवागं दशविन्दते विष्णोर्युत्तरं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम सो स्वाहा ओम भूर्भो स्व स्वाहा ऐते नमगस्थाः नमते नमगस्थाः सरस्ते नमगस्थाः देवसवितः प्रासावीः तस्याः अग्निभाज्ययोमाः मोदः प्रमोदः आनन्दः मुष्कयोर्नीतः शुभः तृत्यैव काम्यस्य तृप्याणि दक्षिणानां प्रतिगृहे घृणाहि घृतवती सवितराधिपत्यै पयस्वतैरन्तिरासानोऽस्तु ध्रुवादिशां विष्णुपत्निघोरास्येशाना सहसोयामनोताः बृहस्पतिर्मातरिस्रोता वायुः सन्धुवाना वाता अधिनो गृह्णन्तु
इष्टम्बो दिवो वरुणः पृथिव्या अस्येषानां जगतो विष्णुपत्नी श्रोतस्मात्तादिकं कर्माणिखिलं येन सूत्रदं तस्मै समस्तवेदार्थ विदे विकनसे नमः श्रुतिस्मृतिनिधिपूर्णं शास्त्रकल्लोलसङ्कलं विष्णुभक्त्यदकं श्रद्धं वन्दे श्रीविघ्नोर्णवम् अथ भगवतो महापुरुषस्य श्रीमदादिनारायणस्य अचिन्त्यापरिशक्त्या भ्रियमाणस्य महाजलौघस्य मध्ये परिभ्रमणानाम् अनेककोटिब्रह्माण्डानां जगतमे पृथिव्यत्तेजो वायुवाकाशाहङ्कारमदव्यक्ताख्या सप्तावर्णीरावृते अस्मिन् महतिब्रह्माण्डे आधारशक्तिश्रीवराह कूर्माणन्ताष्टदिग्गजोपरि प्रतिष्ठितानाम् अतल वितल सुतल नितल प्रतल महातल सातल तलातल सप्तपातालाक्ष सप्तलोकानां ऊर्ध्वभागे भूलोक भुवर्लोक सुवर्लोक महर्लोक जनोलोक तपोलोक सत्यलोकाख्य षल्लोकानां मधोभागे महानालायमानस्य फणिराजस्य शेषस्य सहस्रफणामणिमण्डलमण्डिते ऐरावत पुण्डरीकवामनकुमुदाञ्जन पुष्पदन्त सार्वभौम सुप्रतीकाख्य अष्टदिग्दण्डशुण्डादण्डोत्तम्बिते अमरावती तेजोवती संयमनी रक्षोवती सिन्धुमती गन्धवत्यलकावती यशोवती इति अष्टदेवपुरी विराजिते इंद्राग्नि यमनिरते वर्णवायु कुबेरीशानाख्य अष्टलोकपालकपरिपालिते लोकालोकचलवलयिते लवणेक्षुसुरासर्पितधिक्षीरशुद्धोदकाख्य सप्तान्नवपरिवृते जम्बूप्लक्षचक्रं च शाकतान्मणि पुष्कराकाख्य सप्तद्वीपद्वीपिते माहेन्द्रमलयसह्यदृक्तमदृक्तमद्विन्द्य पारियात्राख्य सप्तकुलपर्वतविराजिते भारत किंपुरुषहारी लावृतभद्राश्रुकेतुकमालक रमणक कुरुवर्षाख्य नववर्षाणां मध्ये भरतवर्षे महासरोरुहाकार 50 योजना विस्तीर्ण भूमंडले लक्षयोजन विस्तीर्ण जम्बूद्वीपे दंडकारण्ये प्रजापति क्षेत्रे कर्मभूमौ अवंति कुरुक्षेत्रादि समभूमध्यरेखायाः पूर्वदिग्भागे श्री आदिवराह क्षेत्रे मम अनेक जन्मसु ह्य जन्मनि च ये दक्षिणपर्यन्तं बाल्ये यौवनकौमारवार्धिकेषु रहसि प्रकाशे च आवृत्त अनावृत्त महापातकादि समस्त दुरितक्षयार्थं दशपूर्वेषां दशापरेषां मत्वंशानां मातृवंशानां सर्वेषां पितॄणां कुम्भीपाक लोहितधामा सङ्घातपकालसूत्रादि विदेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य तलैः सूर्यमण्डलपर्यन्तं कृतराशेर्वर्षसहस्रावसाने एकैकतलावर्षक्रमेण सर्वराष्ट्रपसंहितकाले श्रीहरिलोके निवासिद्ध्यर्थं त्रिग्नीकृताग्निष्टोमत्राप्त आप्तोर्जामशान्तं न वाजपेय पौण्डरीकाश्वमेधादि शतकृतपुण्यफलावाप्त्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सारूप्य सामीप्य सायुज्य चतुर्विधमोक्षफलसिद्ध्यर्थं परव्यूभव अन्तर्यामि अर्चावतारस्वरूपरूपिणैः भृग्वादिभिर्मन्वादिभिर्दिव्यवशिष्टादिवृत्तगृह कन्यादानकल्पोक्त कन्यादानमहादानं करिष्ये। अस्य श्रीवरादि नारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याण गुणगणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य शङ्खचक्रगदापद्माङ्कित कोटिसूर्यप्रकाशकस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैखानस आगमोक्तप्रकारेण आङ्गीर्ध बृहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य परव्यूभव अन्तर्यामि अर्चावताररूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणोर्नप्त्रे आङ्गीर्ध बृहस्पत्य भारद्वाज त्रयार्षेयप्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृति स्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य
ಗುಣತ್ರಯ ಕರ್ಮಣೋ ಖ್ಯಾತಿವಶಾದಿ ಉತ್ಪತ್ತಿಸ್ಥಿತಿಲೇ ಕಾರಣಭೂತಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಪರವಾಸುದೇವ ಶರ್ಮಣಃ ಪೌತ್ರಾಯ ಆಂಗೀರಸ ಬಾರ್ಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರ್ಷಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಸ್ಯ ಸಮಸ್ತ ದೇವತಾಗಣ ನಿಕುಟ ಮಕುಟ ಮಣಿಗಣ ವಿಜೃಂಭಿತ ಪಾದಾರವಿಂದಸ್ಯ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಆದಿನಾರಾಯಣ ಶರ್ಮಣಃ ಪುತ್ರಾಯ ಆಂಗೀರಸ ಬಾರ್ಹಸ್ಪತ್ಯ ಭಾರದ್ವಾಜ ತ್ರಯಾರ್ಷಯ ಪ್ರವರಾನ್ವಿತ ಭಾರದ್ವಾಜ ಗೋತ್ರೋದ್ಭವಾಯ ಭಕ್ತಲೋಕ ಪರಿಪಾಲನಾಯ ಕಿರೀಟಹಾರ ಕೇಯೂರ ದಿವ್ಯಾಭರಣಭೂಷಿತಾಯ ಕೌಸ್ತುಭಾಲಂಕೃತಾಯ ದಿವ್ಯಪೀತಾಂಬರಧರಾಯ ನಿಜಾವತಾರಾಯ ಸ್ವರ್ಣಗರುಡವಾಹನಾರೂಢಾಯ ಅಚಿಂತ್ಯ ದಿವ್ಯಾದ್ಭುತ ನಿತ್ಯಯೌವನ ಸ್ವಭಾವಲಾವಣ್ಯ ತೇಜೋ ರತ್ನಾಕರಾಯ ಅಖಿಲ ಶಾಖಾಧ್ಯಾಯಿನೋ ಶ್ರವಣ ನಕ್ಷತ್ರೇ ಮಕರ್ರಾಸು ಜಾತಾಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿ ಪರಬ್ರಹ್ಮಣೇ ವರಾಯ ಋಗ್ಯಜಸ್ಸಾಮಧರ್ವಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಭಾರ್ಗವ ಚವನಾಪ್ನುವಾನ ಅವರು ಅವೈದಲ ಪಂಚಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣಿತ ಭಾರ್ಗವಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ವಕ್ಷಸ್ಥಲ ನಿವಾಸಿನೀಂ ಅನಂತಗುಣಾತ್ಮಿಕಾಂ ಭೃಗೋ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಭಾರ್ಗವೀಂ ಉತ್ತರ ಫಲ್ಗುಣಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಕನ್ಯಾ ರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀತ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಋಗ್ಯಜಸ್ಸಾಮಧರ್ವಣ ಸಕಲ ವೇದಾಧ್ಯಾಯಿನೀಂ ಕಾಶ್ಯಪ ಅವತ್ಸಾರ ನೈಧ್ರವ ತ್ರಯಾರ್ಷೇ ಪ್ರರಾಣಿತ ಕಾಶ್ಯಪಸಗೋತ್ರೋದ್ಭವೀಂ ಸರ್ವಾಲಂಕಾರವತೀಂ ಸುರಾಂಗಣ ಸಂಸೇವಿತ ಪಾದಾರವಿಂದಾಂ ಶ್ರೀ ಮಹಾವಿಷ್ಣೋಃ ಅತ್ಯಂತ ಮನೋಹರೀಂ ಕಶ್ಯಪ ಪ್ರಜಾಪತೇಃ ಸಂಕಲ್ಪತನಯಾಂ ಕಾಶ್ಯಪೀಂ ರೇವತಿ ನಕ್ಷತ್ರೇ ಮೀನರಾಸು ಜಾತಾಯಾಂ ಶ್ರೀ ಭೂದೇವಿ ನಾಮ್ನೀಂ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಋಣೀತ್ವಮೇ ದಾಸ್ಯಾಮಿ ಕನ್ಯಾಂ ಕನಕಸಂಪನ್ನಾಂ ಕನಕಾಭರಣೈರುತಾಂ ದಾಸ್ಯಾಮಿ ವಿಷ್ಣುವೇ ತುಭ್ಯಂ ಬ್ರಹ್ಮಲೋಕಂ ಜಗೀರ್ಷಯ ಸಾಲಂಕೃತಾಂ ಮಾಂ ಸಾಧ್ವೀಂ ಸುಶೀಲಾಯ ಸುಮೇಧಸೇ ಪ್ರೇತೋಹಂ ಪ್ರಯಚ್ಛಾಮಿ ಸರ್ವಕಾಮ್ಯಾರ್ಥಸಿದ್ಧಯೇ ವಿಶ್ವಂಭರ ವಿಶ್ವರೂಪ ಸಾದ್ಗುಣ್ಯ ಸರ್ವದೇವತಾಃ ಇಮಾಂ ಕನ್ಯಾಂ ಪ್ರದಾಸ್ಯಾಮಿ ಪ್ರೀಣಾತು ಕಮಲಾಪತಿಃ ಕನ್ಯಾದಾನಸಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಗಾತ್ರಾಯ ಕಾಮಿತಾರ್ಥಪ್ರದಾಯಿನೇ ಶ್ರೀಮದ್ವೆಂಕಟನಾಥಾಯ ಶ್ರೀನಿವಾಸಾಯ ತೇ ನಮಃ. ಆನಂದತೀರ್ಥವರದೆ ದಾನವಾರಣ್ಯಪಾವಕೆ ಜ್ಞಾನದಾಯಿನಿ ಸರ್ವೇಶೇ ಶ್ರೀನಿವಾಸೇಸ್ತು ಮೇ ಮನಃ. ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವೈಖಾನಸಾಗಮುಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿ ವಾಹಿನಿಯವರು ಬಹಳ ಸೌಹಾರ್ದತೆಯಿಂದ ನಮ್ಮೆಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಭಗವಂತನ ಚಿತ್ತಕ್ಕೆ ಇಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಬಂದಂಥವರಾಗಿದ್ದೇವೆ. ಯಮೇವೇಶ ವೃಣುತೆ ತೇನ ಲಭ್ಯ ತಸ್ಯೈಷ ಆತ್ಮ ವಿವೃಣುತೆ ತನೂ ಸ್ವಾಂ. ತನಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಲ್ಲಿ ತನ್ನ ವಿಷೇಕವಾದಂತಹ ಜ್ಞಾನವನ್ನು ಯಾರಿಗೆ ಕೊಡಬೇಕು ಅಂತ ಅಂದ್ಕೊಳ್ತಾನೋ ಅಂಥವರಿಗೆ ಮಾತ್ರ ಇಂತಹ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕರುಣಿಸುತ್ತಾನೆ. ಇಂದು ಆ ಭಾಗ್ಯಶಾಲಿಗಳು ನಾವಾಗಿದ್ದೇವೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಭೂವೈಕುಂಠವೆಂದು ಪ್ರಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆದಿರುವಂತಹ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಡೀತಾ ಇದೆ. ಅದನ್ನು ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡೇ ನಾವು ವೀಕ್ಷಿಸುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ.
ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ, ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ಅರಿಶಿಣ, ಕುಂಕುಮ, ಗಂಧ, ಪುಷ್ಪ, ಅಕ್ಷತೆಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಅನೇಕ ಉಪಚಾರ ಪೂಜೆಗಳನ್ನು ಕೂಡ ಸಲ್ಲಿಸಿ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಬಹಳ ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಿಂದ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಲ್ಲಿ ವಿಶಿಷ್ಟವಾಗಿರುವಂತಹ ಈ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಧನ್ಯರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಬಂದ ಭಕ್ತರು ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಹಲವರವರವರ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡೇ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರಿಂದಲೂ ಕೂಡ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು. ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದ ನಂತರ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಂದಿಗೆ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಆರಂಭಿಸಿರುವಂತಹದ್ದು. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಯನ್ನು ಸಂಪಾದಿಸಿಕೊಡುವಂತಹ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ವಿವಾಹ ವೇದಿಕೆ ಎಡಮೂಲೆಯಲ್ಲೊಂದು ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆ, ಆ ಸಣ್ಣ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲೆ 5 ಮಣ್ಣಿನ ಪಾತ್ರೆಗಳನ್ನಿರಿಸಿ ನವಧಾನ್ಯಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಪತ್ರ ಪುಷ್ಪಫಲ ತೋಯಾದಿಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ಸದ್ಯೋ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ, ಕಂಕಣಧಾರಣೆ, ವಿವಾಹ ದೀಕ್ಷೆ, ಪ್ರತಿಸರಬಂಧನ ಪೂಜೆ, ಹೀಗೆ ಅನೇಕ ಹೆಸರುಗಳಿಂದ ಪ್ರಖ್ಯಾತಿಯನ್ನು ಪಡೆದಂತಹ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿರುವಂತಹದ್ದು. ಸ್ವಾಮಿ ಕಂಕಣಬದ್ಧನಾಗಿದ್ದಾನೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ರಕ್ಷಣಾ ಕಾರ್ಯದಲ್ಲಿ. ಆ ರೀತಿಯಾದ ಸಂದೇಶವನ್ನು ಲೋಕಕ್ಕೆ ನೀಡಲಿಕ್ಕೇನೋ ಎಂಬುವಂತೆ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೆ ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿರುವುದನ್ನು ನಾವು ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಕಂಕಣ ಧಾರಣೆಯ ನಂತರ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಮಂಗಳಕರವಾದಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆಯನ್ನು ತದನಂತರ ಮಾಡಿರುವಂತಹದ್ದು. ತೆರೆಯ ಮರೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಹಾಲು, ಜೇನು, ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿ ಅದಾದ ಮೇಲೆ ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳನ್ನು ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೂ ಕೂಡ ಅರ್ಪಿಸಿ ವಸ್ತ್ರ ಸಮರ್ಪಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿ ಕನ್ಯಾದಾನ ಮಹಾ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಉಚ್ಚರಿಸಿರುವುದನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೇಳಿದ್ದೇವೆ. ವೈಭವೋಪೇತವಾದ ಆ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪ್ರವರಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ವಂಶ ಪರಂಪರೆಯ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಅದ್ಭುತವಾದ ರೀತಿಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಯಿಂದ ಸೃಷ್ಟಿಸಲ್ಪಟ್ಟಂತಹ ಬ್ರಹ್ಮಾಂಡದ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯಜಮಾನರಿಗೆ ಹಿಂದಿನ 10 ತಲೆಮಾರು, ಮುಂದಿನ 10 ತಲೆಮಾರು, ಈಗಿರುವಂತಹ ವ್ಯಕ್ತಿ, ಹೀಗೆ 21 ತಲೆಮಾರಿನ ಅಭಿವೃದ್ಧಿಯನ್ನು, ಕಲ್ಯಾಣವನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ ಕಲ್ಯಾಣ ಚಕ್ರವರ್ತಿಗೆ. ಅಂತಹ ಕಲ್ಯಾಣ ಚಕ್ರವರ್ತಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಕಲ್ಯಾಣಾರ್ಥವಾಗಿ ಆಗಿರುವಂತಹದ್ದಾಗ್ತಾ ಇದೆ. ಅದಕ್ಕಾಗಿಯೇ ಸ್ವಾಮಿ ಮಾಯಾವಿ ಪರಮಾನಂದಂ ತ್ಯಕ್ವಾ ವೈಕುಂಠಮುತ್ತಮಂ ಸ್ವಾಮಿ ಪುಷ್ಕರಣಿ ತೀರೆ ರಮಯ ಸಹಮೋದತೆ, ರಮೆಯಿಂದ ಸಹಿತನಾಗಿ ಸ್ವಾಮಿ ಪುಷ್ಕರಣಿ ತೀರದಲ್ಲಿ ನಿಂತು ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಉದ್ಧರಿಸುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಲ್ಲಿ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯ ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತಮಗಂ ರಾಜಾನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥಾ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ವಧೂರಿಮಾಗಂ ಸಮೇತವಸ್ಯತ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಯಾದಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ ಶ್ರಿಯೇ ಜಾತ ಶ್ರಿಯ ಆಡಿರ್ಯಾಯ ಶ್ರೀ ಅಂಬಜೋ ಚರಿತೃಭ್ಯೋ ದಾತಿ ಶ್ರೀ ಅಂಬಸಾನಾಮೃತತ್ತಮಾಯನ್ ಭವಂತಿ ಸತ್ಯಾ ಸಮಿಧಾಂ ತದ್ರೌ ಮಾಂಗಲ್ಯಂ ತಂತುನಾನೇನ ಲೋಕರಕ್ಷಣ ಹೇತವೇ ಕಂಠೆ ಭದ್ರಾಂ ವೃಷಭಗಿವೆ ರಕ್ಷತ್ವಂ ಭುವನತ್ರಯಂ. ಶ್ರೀದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸುಮೂರ್ತೋಸ್ತಿ ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನಿರುಣ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ತಮಗಂ ರಾಜಾ ನಮಸೃಜತ ತಂತ್ರಯೋ ವೇದ ಅನ್ವಸೃಜ್ಯಂತ ತಾನ್ ಹಸ್ತೆ ಕುರುತ ಅಥಾ ಸೀತಾ ಸಾವಿತ್ರೀ ಸುಮಂಗಳೀರ್ಯಂ ವಧೂರಿಮಾಗಂ ಸಮೇತವಸ್ಯತ ಸೌಭಾಗ್ಯಮತ್ವೈ ದತ್ವಾಯಾದಾಸ್ತಂ ವಿಪರೇತನ. ಮೇದಿನಿ ದೇವಿ ವಸುಂಧರಾ ಸ್ಯಾತ್ ವಸುಧಾ ದೇವಿ ವಾಸವೀಃ ಬ್ರಹ್ಮವರ್ಚಸಃ ಪಿತॄಣಾಂ ಶ್ರೋತ್ರಂ ಚಕ್ಷುರ್ಮಣಃ ಭೂದೇವ್ಯೈ ನಮಃ. ಮಾಂಗಲ್ಯಧಾರಣ ಸಮೂರ್ತೋಸ್ತಿ
ಭವಂತೋ ಮಹಾಂತೋ ನ ಗೃಹ್ಣಂತು ಸುಮುಹೂರ್ತೋಸ್ತು ಸುಪ್ರತಿಷ್ಠಿತಮಸ್ತು. చూచి చూచి మీ పెండికి సోవాన పాడి ముగాక నీ చేతలిట్టివని మేమెంచగలమా? చూచి చూచి మీ పెండికి సోవాన పాడి ముగాక నీ చేతలిట్టివని మేమెంచగలమా? చెక్కులు నొక్కేవు నీవు సెలవుల నవ్వేలు ఆపే ఎక్కువలు మీలోనివి ఎట్టు తెలుసు? చెక్కులు నొక్కేవు నీవు సెలవుల నవ్వేలు ఆపే ఎక్కువలు మీలోనివి ఎట్టు తెలుసు? తొక్కేవు పారాలు నీవు కొరకని మొక్కేను ఆపే తొక్కేవు పారాలు నీవు కొరకని మొక్కేను ఆపే పక్కన నీ భావాలు ఏరుపరచగలమా? పక్కన నీ భావాలు ఏరుపరచగలమా? దేవసవిత ప్రసవ అగ్నిరేత ప్రథమో దేవదానగం సోహస్య ప్రజామృతం వాచాద్ తదేగం రాజావనోను మన్యతాం దేగ్గు స్త్రీపుత్రో నరోధాత్ స్వాహా ఇమామగ్నిస్త్రాయతాంగారవత్యః ప్రజామృతం వాచాద్ తదేగం రాజావనోను మన్యతాం దేగ్గు స్త్రీపుత్రో నరోధాత్ స్వాహా ఇమం మే వర్ణస్య దేహమద్వాచముడియా త్వాం వస్త్రాచకే స్వాహా తత్వాజాం బ్రహ్మణా వందమానస్దాచాః తేజమానో విర్భిః అహేడమానో వరుణేః బోధృషిం సమానాయ ప్రమోషి స్వాహా తన్నాగ్నే వరుణస్య విద్వాన్ దేవస్యేడవయాశిష్ఠాః యజుష్ఠావర్ణితమస్సోషిషాణో విశ్వాద్వేషాం చ ప్రమత్తత్ స్వాహా అత్తన్నాగ్నే మో భవతి నేతస్యావ్యష్టౌ అభయక్షుణవర్ణగమ్రాణవిః మృడిగిం సహోనేతి స్వాహా త్వమగ్నే అయాస్తయాసన్మనసాయితః అయాసన్ హవ్యమూషేయానో దేవే జగ్ స్వాహా ఓం భూ స్వాహా ఓం భూ స్వాహా ఓం స్వాహా ఓం భూర్భువః స్వాహా ఐతే నమగస్థాః నమతే నమగస్థాః సరస్తే నమగస్థాః దేవసవితః ప్రాసావీః ఓం భూః అతిప్రోక్తయుష్టాయామస్యాం శ్రీనివాసస్వామినः వైవాహికోత్సకర్మాంగం లాజహోమం కరిష్యే ఐతేన మన్యస్వ నమతేన మన్యస్వ సరస్తేన మన్యస్వ దేవసవితః ప్రసవ ఇమాం లాజాంతి ఆజ్యమభిగాజ్య ఇమాం లాజానావామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యంత సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం యన్నార్యబ్రూతే అగ్నౌ లాజానవంతి దీర్ఘాయురస్తరేపతరే ధన్నాం జ్ఞాతయో మస్వాహా ఉదాయుషా స్వాయుషో దోహతేనాగం సేనోత్పర్జన్యస్య సుష్మేణ తస్థామతాగం అను విశ్వావదత్వయాభుజం ధారావధన్యాయవ అతగాహే మహేద్విషః ఇమాం లాజానపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం యన్నారివబ్రూతే అగ్నో లాజానవంతి దీర్ఘాయురస్తరేవతరే దంతాం జ్ఞాతయో మస్వాహా ఉదాయుషా స్వాయుషో దోహతేనాగం సేనోత్పర్జన్యస్య సుష్మేణ తస్థామతాగం అను విశ్వావదత్వయాభుజం ధారావధన్యాయవ అతిగాహే మహేద్విషః ఇమాం లాజానపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యంత సంవరణాం సదగ్నిరణమన్యతాం యన్నారివబ్రూతే అగ్నౌ లాజానవంతి దీర్ఘాయురస్తరేవతరే దంతాం జ్ఞాతయో మస్వాహా ఉదాయుషా స్వాయుషో దోహతేనాగం సేనోత్పర్జన్యస్య సుష్మేణ తస్థామతాగం అను విశ్వావదత్వయాభుజం ధారావధన్యాయవ అతిగాహే మహేద్విషః ఓం భూ స్వాహా ఓం భూ స్వాహా ఓం స్వాహా ఓం భూర్భువః స్వాహా ఐతే నమగస్థాః నమతే నమగస్థాః సస్తే నమగస్థాః దేవతా
देवसविदप्रासाभिः ओम भूतिव्रत्युष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं लाजहोमान्ते सरमन्तपर्यातृणात् प्रायश्चात्तम् अतो देवायति वैष्णवहोमं करिष्ये ऐतेन मनुस्वा नुतेन मनुस्वा सरस्तेन मनुस्वा देवसविदप्रसवा ओम मतो देवाहुन्तरदोष्टचक्रमे पृथिव्यां सप्तां विस्वाहा इदं विष्णुचक्रमे त्रेदानि देवदं समूढमस्वां श्रेय स्वाहा त्रीणिपदाब्जक्रमे विष्णुगपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि विश्वेदोः व्रतानि विश्वसे इन्द्रस्य जसगा स्वाहा तद्विष्णोः परमं पदं सदापि सूर्यः दिवि वचक्षादग् स्वाहा तद्विप्रासो विन्यवो जाध्रवागं दत्सविन्दते विष्णोर्जत्परं पदग् स्वाहा ओम भू स्वाहा ओम भो स्वाहा ओम स्व स्वाहा ओम भूर्भो स्व स्वाहा ऐतेन मुखस्थाः नुतेन मुखस्थाः सरस्तेन मुखस्थाः देवसविता प्रासाभिः ओम भूः अतिविरक्त्यष्टायामस्यां श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं कर्मसाफलयुक्तं परिष्टातन्त्रं करिष्ये ऐतेन मनुस्वा नुतेन मनुस्वा सरस्तेन मनुस्वा देवसविता प्रसवा यतस्य कर्मणोत्तीरेतं यज्ञानेन महाकरम् अग्निस्ष्टातं करोतु स्वाहा अग्ने सृष्टगुते स्वताहुताहुतीनां कामानां समुत्रित्रे स्वाहा अग्ने स्वाहा अग्नेन्नादाय स्वाहा अग्नेन्नवदे स्वाहा प्रजापते स्वाहा इंद्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यो स्वाहा सर्वत्रैवादिष्टं सर्वत्रैवाणाष्टं देवतमुष्मै स्वाहा अग्ने सृष्टगुते स्वाहा वास्तुपते नमो वास्तुपते स्वाहा जन्मात्मनां इन्दाभूदग्निस्तत्पुनरः जातवेदावचर्षिणि स्वाहा पुनरग्निश्चक्षुरात् पुनन्द्रबृहस्पतिः पुनन्मेश्वाज्वं जक्षात्मक्षो स्वाहा इष्टेभ्यः स्वाहा वसिष्ठेभ्यः स्वाहा भेजन्दृष्टे स्वाहा निष्कृत्यै स्वाहा देवराध्यै स्वाहा देवीभ्यः स्वाहा तनूभ्यः स्वाहा वृद्ध्यै स्वाहा समृद्ध्यै स्वाहा सर्वसमृद्ध्यै स्वाहा आस्रावितमत्यास्रावितं षट्कृतमतिनोक्तञ्चैज्ञे अतिरिक्तकर्मणोच्चैर्प्रभान् पुण्येतिकल्पयन् स्वाहा कृताय देवान् स्वाहा यथोऽस्य देवे स्वाहा समिधस्तेजोस्तेजोमयि दे स्वाहा यमस्ते मृत्योर्मे बाय स्वाहा सूर्यस्ते में चक्षुष में बाय स्वाहा सोमस्ते में चित्तम में बाय स्वाहा वायोधि में प्राणान में बाय स्वाहा ब्रह्मणोधि में बुद्धि में बाय स्वाहा सप्तते अग्नि समिध सप्तः सप्तः सप्ताम प्रियाणि सप्ताहोत्रा सप्तात्वा सप्तयोनिरावरण स्वागतेन स्वाहा अग्निर्भुक्तं वेदिर्भुक्तं देवर्भुक्तं पृथिवीभुक्तं वोषते वनस्पतिगन्धर्वाश्च भुक्तम् अग्निजीर्णं वेदजीर्णं देवजीर्णं पृथ्वीजीर्णं वोषते वनस्पतिगन्धर्वाश्च जीर्णं स्वाहा समन्तां भविष्याग्नेन समादित्यै वसुभिः सम्मरुद्भिः समिन्द्रेण विश्वेभिर्देवेभिरन्तां दिव्यर्णभो गच्छति यत्स्वाहा अग्निस्त्रिपदो वेदस्त्रिपदो द्योस्त्रिपदो पृथ्वीस्त्रिपदो ब्रह्माद्यास्त्रिप्यन्तां वोषते वनस्पतिगन्धर्वाश्च त्रिप्यन्तां यदक्षप्रदा महाप्रतामः साक्ष्यमस्तत्रिप्यन्ताम् एतेन मुखस्थाः अनुमतेन मुखस्थाः सरस्तेन मुखस्थाः देवसविता प्रासाभिः पवित्रमसि पवित्रं मे भूयात् स्वाहा पूर्णमसि पूर्णं मे भूयात् स्वाहा सन्मे भूयात् स्वाहा अक्षतमक्षतेजो क्षमा मे ज्येष्ठाः प्राचान्ति देवात्मजा मार्जयन्तां दक्षाजान् दिश्मासाः पुत्रः मार्जयन्तां प्रतीक्षान् दिशग्रहाः पशवः मार्जयन्तां उदीचान् दिशा मार्जयन्ताम् अथो धराद्रे नागेभ्यो मार्जयन्तां दक्षिणतः परिपणया पश्चिमतः परिपणया दक्षिणतः विष्णोः सनमसि पश्चिमतः विष्णोः सनमसि प्राच्यां विष्णोः सनमसि सर्वाण्यान् समूष्य ग्रन्थिं विसृज्य अद्भिः प्रोक्ष आप्यायन्त्वामिति जुहोति आप्यायन्त्वामापवोषधयो मरुतां प्रषदयश्च दिवं गच्छ ततो नो रुष्टिमेरे स्वाहा शुद्ध्यन्तां देवसदनं शुद्ध्यन्तां देवसदनं भूतिस्माते लभते नित्यगम् आदित्यः सोमो नमः त्र्यायुषं जमदग्नेः कश्यपस्य त्र्यायुषं त्रिदेवानाः त्र्यायुषं तन्मे अस्तत्र्यायुषं दीर्घायुत्वाय बलाय शताय शतञ्च वर्षे त्र्यायुषम् सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमार्त्योद्भूतिः आदित्यः सोमो नमः त्र्यायुषं जमदग्ने कश्यपस्य त्र्यायुषं त्रिदेवानां त्र्यायुषं तन्मेऽस्तत्र्यायुषं दीर्घायुत्वाय बलाय शताय शतञ्च वर्षे त्र्यायुषम् आपोहिष्टां यभोस्थानवोर्जेतादना महेर्णाय जुक्षे योपशोदमोर्धस्तस्य भाजेतेनः विषतीरिव मात्रः तस्माहरङ्गमावो सक्ष्याय जन्मधः आपो जनेधा जनः
यत्तेऽग्ने तेजस्वेनाहं तेजस्वे भूयासमत्तेऽग्ने वर्चस्वेनाहं वर्चस्वे भूयासमत्तेऽग्ने अरस्ते भूयासं मयि मेधां मयि प्रजां मयि सर्वं श्रीभूनीलासमय श्रीनिवासार्पणमस्तु। ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಭೂನೀಲಾ ಸಮೇತ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದಂತಹ ಶ್ರೀನಿವಾಸನಲ್ಲಿ ಸರ್ವವನ್ನು ಕೂಡ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಭಗವಂತನಿಗೆ ನಾವು ಮಾಡಿದಂತಹ ಕರ್ಮವನ್ನು ಅರ್ಪಿಸಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ಆ ಕರ್ಮ ಅಕ್ಷಯವಾಗಿರುವಂತಹದ್ದಾಗ್ತದೆ, ಅಕ್ಷಯ ಫಲವನ್ನು ನೀಡುವಂತಹದ್ದಾಗ್ತದೆ, ನಾಶರಹಿತವಾಗಿರುವಂತಹದ್ದಾಗ್ತದಂತೆ. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಆ ಕಾರ್ಯವನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅಕ್ಷಯಂ ಕರ್ಮ ಯಸ್ಮಿನ್ ಪರೇ ಸ್ವರ್ಪಿತಂ, ಅಂತಹ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಅರ್ಪಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಸುಅರ್ಪಿತವಾಗಿ ಮಾಡಿರತಕ್ಕಂತಹ ಆ ಸಮರ್ಪಣೆ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಪುಣ್ಯವನ್ನು, ವಿಶೇಷವಾದ ಭಾಗ್ಯವನ್ನು ತಂದುಕೊಡುವುದರಲ್ಲಿ ಮತ್ತೊಂದು ಮಾತಿಲ್ಲ. ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಕೂಡ ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ಒಂದು ಕಡೆ, ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರು ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಎದುರು ಬದರಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನಕಾಯಿಗಳನ್ನು ಉರುಳಿಸಿಕೊಳ್ಳುವಂತಹ ದೃಶ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಸ್ವಾಮಿಯ ಕುರುಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಹೋಗಿ ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರುಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ. ಪುನಃ ತಾಯಿಯನ್ನು ನಮಿಸಿ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿ ಈಗ ಪುನಃ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕುರುಳಿಗೆ ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡುತ್ತಾರೆ ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು. ಹೀಗೆ ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಿಂದ ತಾಯಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ಪುನಃ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸುವಂತಹದ್ದು. ಒಂದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಪರಸ್ಪರ ಬದಲಾವಣೆ ಮಾಡುವುದರ ಮುಖಾಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆಯ ನಂತರದಲ್ಲಿ ಬಿಡಿಯ ಸಿಂಹಾಸನದಲ್ಲಿ ನಮಗೆ ದರ್ಶನವನ್ನು ನೀಡುತ್ತಾ ಇರುವಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ವಿರಾಜಿಸುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನನ್ನು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದಂತೆಯೇ ಭಕ್ತರಲ್ಲಿ ಆನಂದ ಅತ್ಯಧಿಕವಾಗಿ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾ ತಮ್ಮ ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಿಗೊಳಿಸುತ್ತಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ಸಹಾಯ ಮಾಡಿದಂತಹ ಅರ್ಚಕರನ್ನು ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಕುಳ್ಳಿರಿಸಿ ಕಲ್ಯಾಣದ ಅಕ್ಷತೆ, ತಾಂಬೂಲ, ದಕ್ಷಿಣೆ ಇತ್ಯಾದಿಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಸತ್ಕರಿಸುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಯಾಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಃ ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸಪ್ತಗಿರಿವಾಸ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు.
కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వీనే పెండ్లి కూతురు. ఓ